एगो गाँव में एगो सेठ जी रहलन। सेठ जी तन कंजूस टाइप के आदमी रहलन। वो बेचारू एक दिन गईला भगवान शंकर जी के मंदिर में, आ शंकर जी से कहला कि हे प्रभु, अगर हमार कार हो गई तो हम तो के एगो नरियर तोहरे दरवाजे पे फोड़ब। संजोग बस सेठ जी के काम तो हो गई। अब सोचला कि चल के नरियर शंकर जी के स्थान पर फोड़ दी। तो नरियर कीने वो बाजारे में गईलन। बाजारे में गईलन तो ठेला पे एक जने नरियर बेचत रहलन। ठेला वाला से कहना सेठ जी के भाई बतावा एक नरियर का दाम बा। तो वो दुकानदार ठेला वाला कहना कि भाई एक नरियर 4 रुपया दाम बा, आ 4 रुपया दे दा लेला। सेठ जी कहला बतावा 3 रुपया में देबा कि नहीं देबा। वो कहला भैया 3 रुपया में यहाँ नहीं मिली। कहला तब कहाँ मिली। कहला एक काम करा, स्टेशन पे चल जा, यहाँ से 2 किलोमीटर स्टेशन बा, आ वहाँ जइबा तो वहाँ 3 रुपया में नरियर मिल जाई। सेठ जी बेचारू वहाँ से 2 किलोमीटर पैदल पहुँचल वहाँ रेलवे स्टेशन पे। आ स्टेशन पे जाके ठेला वाला से कहना कि भैया एक काम करा, हमके एगो नरियर दे दा। ठेला वाला कहना कि देखा भैया नरियर यहाँ 3 रुपया में एगो मिलेला। सेठ जी कहना देखा इतना दूर से हम पैदल आवतानी, हमके 2 रुपया में देगा तो दे दा। अब वो नरियर वाला कहना भाई 2 रुपया में सेठ जी यहाँ नहीं मिली। अगर 2 रुपया में लेवे के बाद तो तू वहाँ बड़िया में चल जा, जो बगीचा सामान ले आवेली। सेठ जी कहला कितना दूर बा। वो कहला कि देखा यहाँ से 2 किलोमीटर पड़ी, आ 2 किलोमीटर जाके आप ले सकेली। अब सेठ जी वहाँ से 2 किलोमीटर पैदल चल के गई वो बगीचा में, तो वहाँ कूड़ा लगा के नरियल वाला बेचत रहना। कहला कि भैया हमके नरियल दे दा। नरियल वाला भाई कहला कि देखा सेठ जी यहाँ 2 रुपया में नरियल तो के मिली। कहला 2 रुपया नहीं देव, 1 रुपया में देव, आ 1 रुपया में देवे बा तो दे दा। सेठ जी अब वो नरियर वाला कहला तो 1 रुपया का करे देबा। उससे बढ़िया बात है कि फ्री में चढ़ जा पेड़वे पे, आ वही पे चढ़ के तोड़ ला, आ तो हम फ्री में दे देवे, कोई पैसा नहीं ले। सेठ जी कहले इससे बढ़िया का बा कि हमारे शंकर जी के दरवाजे पर नरियर वो फोड़ दे मंदिर में, हमारे को पैसों खर्च नहीं हुई, चला चढ़ के तोड़ी ली। अब सेठ जी अब नरियर चढ़ गई ना। अब एक तो कबो चढ़ल रहना ना बनिया जात, आ जब चढ़ल ऊपर चढ़ गई ना, आ तनी सक बिहार मल्ल झोंका, बस सेठ जी वही पर से ओन गई ना। अब पकड़ लिया नरियर एक पत्ता, आ लगला चिल्लाए हमें केहू बचावा केहू बचावा। अब केहू लौकत ना रहा, तले केहू जने हाथी लेके आवत रहना, वही रहे। हाथी वाला से कहला कि एक काम करे भैया हमार जान बचाला कौनो तरह से। हाथी वाला कहना सेठ जी तू से तो हम 500 रुपया ले, तब तुहार जान बचाई। सेठ जी कहना चला 500 ले ला, लेकिन हमार जान बचा दा। जब वो हथुआन का कहना हाथी नीचे लगा के जब उनकर कड़ियाई पकड़ता न, तो हाथी लाते चलेली। अब लात आगे पासे जब हथुआन करता, सेठ जी कड़ियाई पकड़ता, तलक हाथी निकल गई नीचे से। अब सेठ जी के सगमा हथुआन वही पर टंग गई। सेठ जी कहला अब नहीं बनल तो अब बनल। सेठ जी कहला अब नहीं बनल तो अब बनल। ओकर बाद दोनों जने चिल्लाए लगला, रे भाई केहू जान बचावे केहू जान बचावे। अब संजोग बस वही पर एगो घोड़ा वाला आवत रहलन। अब घोड़ा वाला सेठ जी कहला भाई हमन के जान बचावा। घोड़ा वाला कहला भाई जान तब बचाए जब 1000 रुपया हमके देबा। सेठ जी कहला चल भाई जान बचाओ, कहेला सब जान बचे तो लाखों पाए, आवा हमार जान बचावा तो के देवे 1000। जब घोड़ा वाला नीचे घोड़ा कह के आ हथुआने के जब कड़ियाई पकड़ता ना, तो घोड़ा नीचे से गायब। जब नीचे से घोड़ा फरार हो गए, तीनों जने वही टंग गई न। आ जब टंग गई न, तो अब नरियर एक पत्ता कितना खींचता, बस अब तीनों जने हर भर भर गिर गई न। तो जब गिरल न, तो केहू के हाथ टूटल, केहू के गोड़ टूटल। तो यही से कहल गई कि अधिक लोभ न कीजिए, अधिक लोभ है हीन, आ अधिक लोभ के कारण हाथ गोड़ तुलना तीनों जने हाथ गोड़ टूटल। ऐसे दान धर्म करे के चाहिए।